जय श्री राम, राधे राधे। आज के दिन बहुत ही ज़्यादा खुशी वाला सेलिब्रेशन के यानी कि हमनी के वन एंड ओनली बहिन के शादी के अपन रस्म जौन भी रीति रिवाज बा उ हो रहल बा। अब नाम का ह हम तो उतना ना कह सकेम, लेकिन बहुत ज़्यादा एंजॉयमेंट हो रहल बा लेडीज लोग के। शायद इ लेडीज लोग के ही पर्व ह। केहू तैयार होको ना होको, सबसे पहिले हम तैयार हो चुकल बानी, बाकी लोग तैयार होके आयल लोग सब के संगे फोटो खिंचावल जाओ कह के फोटो हम खींचत रहनी, लेकिन हम तो वीडियो बनावनी। चल लोगिन वीडियो बनावल लोगिन कह के वीडियो बनावल गल। आ हई एगो कहल गल कि कपल वाला बनावल जाओ, लेकिन हमरा ई सब आवेला ना, मिस हो जाला। तो लइका सन से ट्राई करनी कि नन्नी नन्नी के तो नचाइए देम। बेटा हमर इंटरेस्टेड ना रहा, लेकिन बाद में कहता कि हम भी हमरो गोल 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 हो गल। आ हई हमर बेटवा भी बा, एकरा कैसे भूल सकता नहीं। एकरो तंका एकर फुआ के बियाह देखा देवल गल। भोज शुरू बा।